सालू, बेटा सालू। हाँ पिताजी, ऐसी के बात होगी जो तन्ने सुबह सुबह ही पूरा घर सर पर ठा रखा? बेटा, मैं ये कह रहा था, मुझे नहाने के लिए थोड़ा सा गर्म पानी चाहिए। क्यों, तू ठंडे पानी तै ना नहा सकता? हे बेटी, मैं ये सोच रहा, मेरा बुखार तो वैसा है कि मैं गर्म पानी से नहा लूं। मेरे तो बस की है नी तुझे रोज रोज गर्म पानी करके देना। अगर तू ठंडे तै नहा लेगा, मर थोड़ी ना जाएगा। अच्छा बेटी। हाँ, मेरे बस की ना है। बापू, तम किसे कह रे? मैं लाऊं थारी खातर गरम पानी करके। ये म्हारे दोनों की दुश्मन है। अरे हर टाइम कलेश रखा घर में। कलेश मैं ना करती, कलेश करे तेरे बापू। हमें पता भाभी कौन करे कलेश, हमें 2-3 साल हो री सुण को। भाई, तुम मेरी वजह से लड़ो मत ना, और मैं ऐसे निकल के चल जाऊंगा, जब तो थारे पड़ जाएगी शांति। लाली, ये रोज रोज का कलेश ठीक नहीं होता, मैं इनसे निकल के चले जाऊंगा। बापू तू रो मत, ये भाभी करवा रही, जो भी करवा रही। ज्यादा तो जुबान चलावै ना, वरना तेरा भूसा इबी तरवा दूंगी तेरे भाई को कह के। अजी, सुनते हो क्या? पता ना सोते रहेंगे के। देख लो बाहर निकल के हो के रहा। अरे ये नहीं सोण दे। अरे के कुंचा था रे? अरे औरों के भी घर हो गए यहाँ, सब नाम ले रहे हैं प्रभु का सुबह सुबह, और थारे के महाभारत छिड़ रहा है यो? इन्होंने तो दम पी दिया मेरा, आज इन्हें सेट कर दूंगा। चा के तू, के आग लग गई तेरे, हैं? कदी तुझे गरम पानी चा, कदी ठंडा चा। अरे क्यों यू इतना फालतू बोल रहा है? तन्ने के सिखा रखा अपने बालकों को? बस थारे शर्म नहीं, दुनिया के शर्म है पर थारे शर्म नहीं। तमने जो या सुबह सुबह कलेशबाजी कर रखी ना। कलेशबाजी? कलेशबाजी मैं ना कर रही, कलेशबाजी करा तुम्हारे बापू और तुम्हारे भाई। घर का सारा काम करूं और इनकी सुनूं? मैं नहीं सुनने की बिल्कुल भी, सुनोगे तम। और तुम्हें एक बात बता दूं, ये तो मरे नहीं, ये तो सिर्फ मारने की धमकी दे। मैं मर जाऊंगी और नाम होगा सिर्फ तुम्हारा। देख बापू, एक गिलास के ऊपर मर जाएगी, पानी तो मांगा था। ओ खुरंड, तू चुप हो जा, वरना सबसे पहले इल्जाम तेरे ऊपर लगाऊंगी। खुरंड बता रही। अरे तम मार के ही शांति पड़ेगी के थारे? ले दे के तो मेरा एक ब्याह हुआ और तम ये चाह रहे के या भाग जा। अगर या भाज गई ना बापू, तो देख लियो मेरे तै बुरा कोई नहीं होने का। हम क्यों जाएंगे घर ते? घर ते जाएगा तुम्हारा पप्पू, इन्ने पी रखा हमारा खून। ले सुन ले बापू, ये आफत मिली तुझे इसकी खातर। मैं तो अपने पीहर चली जाऊंगी, जब तो पड़ जाएगी शांति, जब तो ना होनेगा इस घर में कलेश। हाँ, चली जा, ऐड दिखा रही हमें। भगा दी, पड़गी शांति थारे, तम जीण नहीं दो। मेरी दो रोटी तुम्हें हराम हो रही ना, मैं निकल के चले जाऊंगा इनसे। अरे सालू, सुन तो मेरी बात। देखो, मेरा हाथ लगाने की जरूरत नहीं, वरना घणा ही बुरा हो जाएगा। मैं तेरा आगे हाथ जोड़ू, तू अगर चली जाओगी तो गांव वाले मेरे ऊपर थूकेंगे, नू कहेंगे फलाने की बहू भाज गई। मैं तेरा आगे हाथ जोड़ू, मान जा मेरी बात। मुझे ना फर्क पड़ता, कौन के कहेगा। अरे मैं तेरा आगे हाथ जोड़ू, अरे तू दिक्कत ना लेवे, मैं समझा दूंगा अपने घर वालों को। हाँ, समझा ही दियो। हाँ, समझा दूंगा। जा, एक काम कर ले, रोटी पका ले। ठीक है, बनाई रोटी। वैसे भी इस घर में कितना ही काम कर लो, जिब भी ना कुछ ना करती। भाई साहब, बड़ी खतरनाक लुगाई मिली। म्हारा तो जीना हराम कर रखा, रोज कलेशबाजी रखे, एक म्हारा बापू और एक या घरवाली। अरे विराट, पता नहीं कहाँ मर जा भाई। हाँ पिताजी। मैं कहूँ था। हाँ जी। लौंडी बेच छोड़ दी हमने, पता सता लग रहा है लौंडी का। पिताजी, मेरे फोन में रिचार्ज ना है, तमने कहा तो था मेरा रिचार्ज करवा दो, बताओ कहाँ तै पता ले लूँ मैं? अरे तेरे पे रिचार्ज के पैसे भी ना भाई, ऐसा कंगाल ही घूम रहा। हट मेरे यार। अब मुझे नू तो बता दो काम के था। थारा कहाँ हो तम, कहाँ रहे हो तम, ना तो पता, ना तो तेरा पता और ना उस छोटू का पता। तमने उस लौंडी का लिया पता? मैं कहाँ होता पिताजी, मैं यहीं था। छोटू तो हमने खेत में भेज रखा था, उन्होंने कहा उनको वो कहाँ फिरे। मेरे फोन में रिचार्ज नहीं है, लौंडी का पता जब ही तो लेमा मैं। मुझे 350 रुपए दो पहले तो। 3 दिन तै मोबाइल में अलर्ट अलर्ट आ रही, कदी वो छोटू किसी के अम्बी पे चढ़ जा, ऊपर तै धुड़ुक दे पड़े, तूफान आ रहा तूफान। उस खुरंड को पकड़ ले जाके, जा पकड़ ले, रिचार्ज कर ले, फिर मोबाइल लेगा अपना आप। तू अपना आप रिचार्ज कर ले, जितना करना, 300 का नहीं, 350 नहीं, 1000 कर ले, उस लौंडी से बात कर ले। आई बात समझ में? ले पकड़ मोबाइल। किसकी अम्बी तोड़ेगा वो? अरे वो बालक थोड़ी है। अरे तूफान आ रहा, तूफान। कदी उसके नीचे अम्बी चुगण चला जा, कोई तो ही तोड़ गया उसकी। बापू, कहीं नहीं आ रहा तूफान, ले आ लिया। अरे सत्यवान, कहाँ फिरे तू? अरे खेत खूत में काम करण दो, नहीं करण देते मुझे। यू भी गिर गया थारी बात सुन के। आहो, ले, खेत में, नहीं, खेत में क्या हो रहा तेरे वो? यू पैर पूर चढ़ा के तो करूँ, पर लत्ते थोड़ी ना बदलूंगा अपने। अच्छा, लत्ते। बारिश का मौसम नहीं हो रहा, तुम बता रहे, अलर्ट आ रहा। पहले तो नू बता, तू कांप क्यों रहा? ये दूध दही जो खा रहा तू, इसे कहाँ बगा रहा? अरे बापू, दूध दही कहाँ दे रहे तम मुझे, तम तो पानी में दूध मिला के दे रहे। और बापू, अक्षय कुमार जैसा लगता नहीं मैं, देखिए। हाँ, ये लगे इसे और सिर पे धर दे, अमरीश पुरी धर दे सिर पे। अरे एक यू है, एक यू अमजद खान हो रहा। ओ भाई, एक उस लुंडी का नहीं पता, वो कहाँ फिरे? मैं पीछे फिरूं के उसके, फिर रही होगी निंगा तिंगा चाचा ताऊ का बैठती भाई। माहौल बढ़िया नहीं है, बढ़िया नहीं है, चाचा ताऊ का फिर रही होगी। घर में भी लौंडे को चिमनी की ढाल रखनी पड़े। ए, ए, यहाँ मर जा रुपये। रिचार्ज तेरे वाले में रिचार्ज नहीं आए। इसका दो मार, कान तेरे भी रिचार्ज नहीं। काट, काट दूं तुझे भी। मोबाइल में लौंडे तो बात नहीं कर सकती अपनी बाण दे। इसका बाहर निकलना छुड़वा दे बाप। अच्छा, बाहर निकलना छोड़, लौंडे को जो बाहर निकलना छोड़ दूं, कह देगा, पता नहीं क्या कमी है। हाँ, मैं डूब का मरना बापू का है। ए बब्बू, यहाँ बैठ। ओ भाई, बैठ यहाँ। आज मैं घर में सर से बात कर लूँ, बैठो। अरे ऊपर बैठ लो पिताजी, नमक आज बैठे बड़ो सारे। कोई बात नहीं है, नहीं बाबू, लो फिर ले भींच फिर से, तू इसे भींच। बिल्कुल। ऐसा है लल्ली, माहौल नहीं है ऐसा, तू भींचता रहो। माहौल बिल्कुल भी ऐसा नहीं है कि ना सभी इंगे तिंगे भी घूमने का। यूं कह चाचा का जा रही, ताऊ का जा रही, फूफो, घर से बाहर निकलना माहौल नहीं है, तू भींचता रहो। मतलब तू तो फिर मोबाइल लेकर आंटी। ए पिताजी, एक बारी नहीं भिंचवाई लो, उसे बाद में बता लियो। पहले थेरेपी कर देगा हम थारी। मेरे गले में दर्द है, पर भींचना नहीं, भींचना नहीं। ले, किन्ने से हाथ भींच। बब्बो, बात मान न करे। एक वो तेरी बब्बो जा रही, तन्ने पता लिया उसका? तू फिर गली में को आंटती। कोई क्या कहेगा? कोई नू कहेगा, फुलाने की लुंडी वहां फिरे गू खाती। धक्के खाती नहीं खड़ा कोई भी। आई दिमाग में? माहौल समझो, माहौल। आजकल का तू पां भींच। फिर धक्के खाती। ए, अक्षय कुमार, हाथ भींच, पां ढंग में भींच, ढंग में। अरे बापू, मारण क्यों लग रहा? भींचण तो लग रहा। ढंग में भींच। ले। हाँ, नू भींच नू। बस रहन दो, अरे तम तो आड़ का साली हट दो, तम हट जा, तम पां पकड़ दो मैं। हाय, चुप भैया लगे। मिल तो गए। पता, रपे की मर तो बापू बापू, और पां पकड़ती, हाय, जो भाई आ लगे, नमक बापू से ना, और तू भी कुछ लगा, एक गिलास पानी ला दे गरम सा। ठीक है ना। समझ में आई? अरे भाई, के बात है, मुंह सा उतर रहा तेरा? अरे ताऊ, तम मेरे बापू को समझा ना सकते के? अरे ऐसी कौन सी बात होगी भाई? अरे ताऊ, तो ये के बताऊं, हर टाइम कलेश रखे और मेरी बहू के साथ लड़ता रहे। अरे भाई, तेरा बाप तो मुझे ऐसा लगता नहीं जो लड़का हो, पर और मैं उससे बात करके देख लूंगा। ताऊ, तो मैं के बताऊं, घर में बैठा बैठा ये देखता रहे कि क्या कर रही मेरी बहू, कदी पानी मांगेगा, कदी चाय मांगेगा, उसने तो हमारा जीना हराम कर रखा। भाई, करना तो चाह, बड़ा बुढ़ा और नहीं कौन करेगा भाई। बालकों की इसीलिए तो पाले जो बुढ़ापे का सहारा बन गया। चिराग भाई, चाचा तो बड़े सूधे हैं, भाभी को समझा ले, घर का कलेश खत्म हो जाए। मैं तो जिब भी भाई घर के बाहर को निकलूं, मैं तो रोला ही मिला है। भाई, अपनी बहू को समझा ले, या रोज की लड़ाई चोखी ना रहती। बड़ा बुढ़ा है भाई, दो चार बात कह दी तो के लगी रहेगी। ताऊ, पूरा दिन तो मैं खेत में लगा रहूं, वो घर का देखे है पूरा, तो फिर कहीं मैं कलेश करे वा, कलेश करे हमारा बापू। भाई, काम तो तुम अपने लिए करो, के फर्क आ गया जो उनने क्या भी मांग लिया, पानी मांग लिया। अरे ताऊ, राड़ इस बात पे भी है, जो राहुल है ना, काम हिला तो उसके बस की है नहीं, और पूरा दिन वो यंगे ते यंगे, यंगे ते यंगे घूमता रहे। और अगर मेरी बहू ने दो बात कह भी दी तो के बुराई है? अरे भाई, उसके फेरे फिरवा दो, अपने बराबर का कर लो। अरे ताऊ, जिब रिश्ते आओगे जब ही तो ब्याह करेंगे, जिब रिश्ते ही ना आ रहे। भाई, एक दो अगर क्या होगा, ये तो रिश्ते आओगे, घरों बैठ के थोड़ा रिश्ते आवे। एक आध बात छेड़ दी तो रिश्ते आओगे। वहां नहीं बात बनती, फिर भाई मैं अपनी साली से बात करके देखूंगा, मनता तो बनेगी। वैसे भाई तू जाए कहाँ रहा? अरे जाता कहाँ भाई, खेत में को जाऊँ। चल तो मैं भी चल रहा, चल। हाँ। किसका आ गया फोन? कैसी है तू, जो फोन फान भी ना करती? हाँ जी, मैं तो ठीक हूँ, आप बताओ, आप कैसे हो? म्हारा के सुनाना, बस काट रहे टाइम। टाइम क्यों काट रहे, काम इल्ला कर लो कुछ। अरे हो रहा काम इल्ला, अब नू बता तू कब मिल रही, फिर देखो कई दिन हो लिए। एक काम करो, तुम ही आ जाओ यहाँ पे घूमने के लिए और पता भी लेके चले जाना। जो किसी को पता लग गया ना, तो खाल सी तार देगा कोई मेरी। आज नहीं कल पता तो लगेगा घर वालों को। चल एक काम कर, मैं शाम को तेरे 5 बजे घर के बाहर ढूंढ के लूंगा, और बाहर आ जाइए। मरवावेगा तू? कहीं ना मर रही, जो तू मुझे सच्चे प्यार करे ना तो बाहर को आ जाइए। अच्छा बाबा, आ जाऊंगी। ठीक है, चलो मैं फोन रख रही, मैं काम कर लूँ, ठीक है? ठीक है, तो चल कर काम। पिताजी। हाँ भाई। वो जीजा का फोन आया था। के बात भाई, सब ठीक ठाक भी? ठीक ठाक है पिताजी, वे जीजा नू कह रहे थे, वा सालू हर काम में नाक मारती गई है, कोई भी काम ढंग ते नहीं करती और सबको नटा के बोले वा। हर टाइम कलेशबाजी रखे वा, लड़ाई उनके साथ में। उल्टा सीधा लौंडी नहीं बोलती, उल्टे सीधा बोले मैं। उन्होंने लौंडी का मरणा हाल कर रखा। पिताजी, जो सालू को आराम तै समझाइयो, और तम नहीं समझा सकते, फिर सो मैं समझाऊं। वे आदमी ऐसे नहीं है जैसे तम सोच रहे। हम ना समझाओ कौन कैसा, हम तेरे ते पहला पैदा हो रहे, हमें सारा पता दिखणे में कोई कैसा हो और होणे में कोई कैसा हो। जब ऐसी बात है पिताजी, तो रिश्ता देख कर करते। अरे मैं ना करूँ था रिश्ता वहाँ, मैं तो तेरे ताऊ के कहने पर करा था, और नहीं मैं करता क्या वहाँ, मुझे पता कि कैसे आदमी है। गलती एक की ना होया करती पिताजी, कुछ गलती अपनी भी होया करे। उसे आराम से समझाइयो तम, ब्याह बेरे बेरे ना होते। वाह भाई वाह, तू तो बहुत समझदार हो गया। पहले अपने आप को समझा ले, चल। हाँ, अपनी को ना समझा लियो। हाँ, तो बड़ी देर होगी, रोटी ना लेके आई। लो जी, खाना खा लो। अरे बापू दे देती, उन्हें भी लग रही होगी भूख। मन्ने दो उस बुड्ढे को, तम खाओ पहले। सालू, तू यू के कह रही? आखिर है तो म्हारे बाप ही वे। कहीं का बाप, वो सिर्फ तुम्हारे भाई भाई के गावे है, हमारा ना करता वो कुछ भी। दे दूं मैं इस बुड्ढे को बाद में रोटी, पहले तम खाओ। अच्छा, एक बात छोड़ो तुम, तुम्हें एक बात बताऊं? हाँ, बता। परसों ना मेरे मामा जी के लड़के की सगाई है, तुम्हें वहां चलना है मेरे साथ। तो कोई दिक्कत नहीं, वहां भी चले जाओगे। एक काम करो, तुम रोटी खा लो, ये रोटी भी ठंडी होगी। मैं तो खा लूंगा, जा एक काम कर, पिताजी को दिया, वे भी भूखे हो रहे होंगे। हाँ, दियांगी उन्हें भी, पहले तुम तो खा लो। हाँ, जा, खा रहा मैं, दिया तो। ठीक है। अमित, ओ अमित। ताऊ, आजा, बैठ। ताऊ, ठीक भी? बहुत दिन बाद दिखा। भाई, के बताऊं, पर राजी खुशी तो ऐसी है। ऐसी क्या बात होगी ताऊ? भाई, के बताऊं, चिराग की बहू का तो मुझे पता। ताऊ, उसका तो सबको पता, उसका तो गाम गुआंढ में रोला है। भाई, सब तो सवेरे सवेरे राम का नाम ले और म्हारे घर में महाभारत चल जा। ताऊ, हमें तो पहले दिख गई थी, या कैसी है? भाई, करम चिराग के तो फुट्टे फुट्टे, उसके साथ में म्हारे भी फूट गए। भाई, हम कितने दिन के, जीवन तो चिराग को बिताना उसके साथ। जिब ताऊ, वो थारी वा नहीं करती, तम एक काम कर, राहुल का ब्याह करवा दो। भाई, आज के टाइम में रिश्ते होने बहुत भारी हो रहे। ताऊ, तम दिक्कत क्यों ले रहा? मेरी साली है, मैं राहुल खातर उसकी बात करूंगा। देख ले भाई, जैसे तेरी मर्जी। अच्छा, देख ले तो भाई, कोई हिसाब बन जा तो मैं चलूं। ठीक है ताऊ, मैं बात करूंगा। ठीक है। भाभी, मेरी रोटी घाल दी, भूख लग रही है मुझे। बहुत पहाड़ तोड़ के आया तू, जो तेरे पे थमे ना जा रहा। ऐसा तो तू मेरे पे किले ढुआवे, उस पर करवा ले अपने गुलाम पे। मेरा पति, मैं चाहे उसको गुलाम बनाऊं, चाहे देवता, तेरा क्यों दर्द उठ रे? तू कदी ठंडा सड़ा नहीं बोल सकता। तू बहू ऐसी है री, तन्ने हमारा दम पी रखा, और बहू और भी आ रही पड़ोस में, पर तेरे तले तले। हाँ, किस्मत तो मेरी फूटी थी ना, जो ऐसे घर में मेरा ब्याह होगा। एक बात सुन ले मेरी, बना और खा ले, ठीक है? मैं ना करती कुछ भी। वाह रे वाह प्रभु, भाभी दी तो ऐसी दी जो हमें देख के सेड़ी ना, हम तो बाहर खा लेंगे खाना। हेलो, हाँ बेटा, हाँ, हाँ, ऐसा है, सुन, तुझे टेंशन लेने की कोई जरूरत नहीं है। हमने बेच तो रखी ना तुझे, अब बेच रखी, तेरे जुकर दिमाग में नू कर, अने तड़के अपने घरू आ। बेटा, हमने गुलामी करने के लिए भेज रखी है तुझे, जुकर दिमाग में वो काम कर तू। हाँ, कोई कुछ ही कहता रहो। हाँ, हमने बेच रखी। मैं नू कह रहा, भाई, तेरा भाई साथ ना हो, मैं तो साथ हूँ, तेरा बाप हूँ मैं। तुझे किन्ने खाई? हाँ, टेंशन नहीं जरूरत नहीं तुझे कदे भी। ए, मैं तो तेरे ताऊ के चक्कर में आ गया था, तेरे ताऊ ने रिश्ता बता दिया था और मैंने के उसे कहे में कर दिया था। मुझे पता है ऐसे आदमी है, सुनने को मिले कुछ, कदी कुछ, कदी कुछ, कदी कुछ। हाँ, मैं तो रोज कहूँ तेरे भाई को भी, अरे भाई उसका पता ले ले लुंडी का, उसका पता ले ले, कदी उनका रिचार्ज नहीं हुआ, पीसे ऊँ तो पीसे उड़ा बच रहे हैं, और वो रिचार्ज नहीं पाता मोबाइल में इनके। हाँ, सही। ओहो, बापू किस तै बात कर रहा? अच्छा, लुंडी का फोन आ रहा होगा। म्हारी भाण का घर बस तो जागा, अगर यू बसण दे तो। सही, सही। पता नहीं क्या करके मर जाएगा। ठीक है, ठीक है। हाँ, सही कर अपना, जो कतर जी मावे। पिताजी? हाँ। किसका आ रहा फोन? तम तो फोन करते नहीं, वो लाली मार दे, फोन कर ले। हाँ, तेरा भाई है, वो पे कोट जा। हाँ। क्या कह रही फिर या? कहती के, पागल बना रखा लुंडी का। वा के पागल बनाती, पागल तो तमने उसका बना रखा। अपनी लुंडी को इतना सहारा देना ठीक ना है। अनी एक दिन वा यहीं सड़ेगी, ध्यान ना के तम। चले बाद में बात करूँ तेरे ते। के सड़ेगी? भीतर में बैठा तो सड़न देने का, तुम तो सड़ा भी दोगे। जब तक थारा यो सहारा रहेगा नी उस लौंडे को, उनके घर का कलेश नहीं जाने का बिल्कुल भी। हाँ, उनके घर में कलेश मैं करवा रहा जाके। तो तम सहारा दे क्यों रहे तम उसे? लड़ाई झगड़े में अगर तम उसका साथ दोगे, तो वे तो कहेंगे, "यार, वो यहीं सड़ेगी, ध्यान ना क्यों तम।" क्या बात चल रही पिताजी? यो नू कह रहा, दूसरे घर में टांग अड़ा करते। तो यो सही तो कह रहा, उसके ब्याह हो गया, सब चीज कर दी, क्यों उसके घर में वो कर रहे तम? वो अपने आप देखेगी अपने घर का। मैंने नहीं तो समझा रहा, मैं कहा रहन दो, लड़ाई झगड़े में उसे उसका हाल पे छोड़ दो। सही तो कह रहा। अपना आप सुधर जाएगी। जब तम उसे सहारा देना छोड़ दोगे नी, उसकी हिम्मत है यहाँ फोन कर देवा? बिल्कुल भी नहीं करने की। अगर पिताजी यो ही रहा ना, अभी तो दूसरी है, अगर यो ही कलेश रहा नी, तो तम उसका ब्याह नहीं कर सकते। मेरी बात को मान जाओ अब भी, इस बात को यहीं दबा लो और अपनी को आराम से समझा लो। म्हारी लौंडी है। अरे रही बात, ब्याह ताऊ जी ने करवाया था, इसका तम करवा दियो, देखा तम कितना बढ़िया करवाओगे। भाई एक बात है, मेरे तो औलाद नहीं बस में है, तम मुझे समझाओ ना, तम हट जाओ, अच्छा, हट पीछे। देख कैसा गया तिड़क के, जब तक म्हारे बापू के लक्षण रहेंगे नहीं, ना तो उस लौंडी का घर सुधरे, ना वो लौंडी सुधरे। ये कलेश न्यू ही चल रहा है, जू का तू चलता रहेगा। ताऊ चच्चो के बहकाए में फिर रहा। इन घर वालों ने तो खून पी रखा। कितना ही काम कर लो, फिर भी न्यू कहते रहे कि कुछ ना करती, कुछ ना करती। आज एक काम करूँ मैं, सर दर्द का बहाना भर के पड़ जाऊं, फिर देखा कौन काम निपटावेगा। जिब इनकी अकल ठिकाना आओगी, जब घर का सारा काम पड़ा रहेगा और खुद करेंगे। बहुत कह रहा है कुछ ना करती, कुछ ना करती, आज ही पता चल जाएगा। अरे सालू, आज चाय वाय ना बनाई? देखो जी, मेरे तो हो रहा सिर में दर्द, मेरे से ना हो रहा कुछ भी काम। ऐसा करो, रात की रोटी रखी होगी, उन्हें खा लो आज। रात की रोटी हम क्यों खाओगे? रात की रोटी खाओगे वे दोनों, और हम तो बाहर से मंगा लेंगे कुछ, बाहर से खाओगे कुछ मंगा के। ठीक है जी, जैसी तुम्हारी मर्जी। वैसे भी बाहर का कुछ खाए तो घणे दिन हो गए, कुछ बाहर का खा लूं मैं तो सर दर्द ठीक हो जाएगा मेरा। सर दर्द भी और तेरा जी भी और हो जाएगा। हाँ। चल ठीक है, तू आराम कर। ठीक है। चल गया काम, इब पता चल जाएगा। जे पूरा दिन खाओगे बस्सी टिक्कड़, बहुत कहवे है ना, कुछ ना करती, कुछ ना करती। आज अकल ठिकाना आ जाएगी दोनों की। बहुत क्या घर में क्लेश करती रहे, क्लेश करती रहे। और चौधरी साहब, कैसा आना हुआ? कहाँ घूम रहे हो? अरे भाई साहब, आज चौधरी साहब क्या घूमना, इधर बराबर में गाँव में आया था। मैं सोचा चलो थारे दर्शन करता चलूं। चलो, बड़ी अच्छी बात है चौधरी साहब। दर्शन ही नहीं हो रहे थे भाई। और म्हारी वो गुड़िया भी ठीक है लुंडी? चौधरी साहब, लुंडी की के पूछो, बस उनने तो म्हारे नाक में दम कर रखा। दम? ऐसी तो लुंडी नहीं भाई, जो थारे नाक में दम कर रखा। दम? दम तो तमने कर रखा, हमने नहीं कर रखा। बहू तो बहुत है गांव में, पर उसते तले तले, तमने कोई उसे संस्कार नहीं सिखाए। देख चौधरी साहब, बोलो तमीज से। ऐसा है, ताली एक हाथ से नहीं बजती। मेरी लुंडी कमी होनी, मैं जान तै मार दूंगा तो। चौधरी साहब, हाँ। तुम 4 दिन रह के देखो, और हमें पता हम कुकर रह रहे इसके साथ अरे में। वो बड़ी मेरे धोरे नहीं हुई के वा? 4 दिन रह के देखूं, और बड़ी मन्ने नहीं करती वा, तेरे तै बड़ी वा। हाँ, तो रह के देखो, तो पता चल जाएगा, पता चल जाएगा तम्हें कैसे रहो। पता चल रहा, पता चल रहा। हाँ, पता लग जाएगा। वा और बड़ी मन्ने घरू कर दी, बड़ा। रह के तो देखो दो चार दिन, पता चल जाएगा तम्हें। ये ना बात होती, बात की बात हो रही। हाँ। पिताजी। हाँ बेटा। तम मेरे ते मिलना है ना? हाँ। चलो, इनके क्यों मुंह लग रहे तम? हाँ, चले जा, जा। प्या दे चाय पानी, बस, बस। प्या दे। रुक, खड़ दो ना पंडित। हाँ, जा। चौधरी, खड़ दो ना चौधरी साहब। जा, जा। खड़ दो ना तारा। चलो पिताजी। खड़ दो ना तारा बस। जा, चले जा। हाँ। इन्हें तो मैं बाद में देखूंगी। पता नहीं के के कह रहा, के के नहीं कह रहा। पिताजी, इनकी बात पर ना ध्यान दो तुम। अच्छा बेटा। मैं पानी लाऊं आपके लिए। ले बाबू। लो पिताजी, पानी पियो। थोड़ा सा दिमाग ठंडा कर लो पानी पी के, उनका तो हर टाइम गरम रहवे। तू बेटा नू बता मुझे, तू खुश तो है? तुझे दिक्कत तो नहीं कुछ? पिताजी, हाँ। खुश? खुश तो तमने देख ही लिया मैं कैसी हूँ। हर वक्त तो घर में क्लेश रहवे। पिताजी, मन्ने तुम्हें पहले ही कहा था, मेरी शादी तुम ऐसी जगह करियो जो घर में सरकारी नौकरी वाले सारे के सारे हो, कुणवे ते कुणवा लक्कन का, जो मुझे इंगे ते इंगे कुछ भी काम ना करना पड़े। पर तमने तो मेरे करम फोड़ दिए। मैं के करूं, हर वक्त तो घर में इतना क्लेश रहवे, इतना क्लेश रहवे, मैं कितना ही काम कर लूं। दे लेना हो, दे लेना हो, तो दे लेना हो बेटा। डेली की करना हो बापू मैं, हर वक्त मुझे काम करना पड़े। तुम्हें पता था कि मन्ने घर में कती 10 बजे ते पहले कदम नहीं रखा धरती पे, और यहाँ मुझे 5 बजे ठा दे और खुद लोटे रहे, कुछ भी ना करते। मन्ने घरू च कुछ नहीं काम करा, तो मैं यहाँ किक्कर करूं? बेटा, ये सब कर्म है। मैं तो तेरे ताऊ के कहे पर रिश्ता करवाया था, मुझे पता था कि वो सांग भर जाएगा। अरे तेरे भाई, मैं भी, बस मैं भी उनकी तरफ ही है, पता नहीं क्या क्या है अभी। मुझे सब पागल मानना है, मुझे तो पागल बना रखा है उन्होंने भी, सच्ची बूझे है। पर पिताजी, मैं क्या करूं? बोबो बेटा, तू एक काम करिए, देखिए उस मेहमान को अपने काबू में रख, उसे काबू में रख लेगी तू, सारा काम बढ़िया तो चल जाएगा। और मैं जो तेरे भाई हैं, उन्हें मैं अपना आप समझा दूंगा। तू जो कर तेरे दिमाग में आवे, इस तरह कर। बापू, उसे तो मन्ने ऐसा कब्जे में ले रखा, अपने बापू को तो खुआया वो बासी रोटी, वो भी रात की। हाँ। और मजा खुआवा होटल पै ते लाके। जो बासी रोटी रात की हो, बदबू नहीं आती उनमें? बदबू? अरे जब भूखे मर रहे वे, पेट इनके कट कट पड़े, तो खावेंगे तो ही ने। ए, कुछ तो कर लग रहे हैं, कुछ तो इतने भी ना करे उनके साथ, बेचारों के साथ में। बापू, मैंने पहले ही कहा था मैं, मेरा ब्याह तो मैं ऐसी जगह करियो, जहाँ मुझे कुछ करना ना पड़े। तमने मेरा ब्याह ऐसी जगह करा ना, जो मैं यहाँ कर लूँ कुछ। तो हाँ, कर दो तो यहाँ भी नहीं, सच्ची बूझे। मैं कर नहीं। हाँ, मुझे पता, कर दो तो यहाँ भी नहीं। जो कर तेरे दिमाग में आवे, नू कर। ठीक है बापू, तो मैं 5 बजे ना उठूं? तू 10 बजे उठा कर। ठीक है बापू, तो 10 की जगह मैं तो 12 बजे उठूंगी। तू सोने का टाइम उठा कर। ठीक है। हाँ, बता दी थी जब जा, जब सोने का टाइम होनी जब तू उठा कर, बस बता दी। ठीक है बापू। और बापू, भाई के कहेंगे? उन्हें मैं अपना आप देख लूंगा, क्या कहते। ठीक है। अपना आप देख लूंगा, मैं कुछ नहीं कहने के, मैं कुछ नहीं कहने। म्हारे घर में नू है, म्हारे घर में जो कर हम चाहेंगे नू होगा। बापू, मुझे क्या टेंशन है जब तू मेरे साथ है। बस चिंता ना करना, चलूं। बापू नहीं, हाँ। एक बात और सुनता जा मेरी तू। के रहेगी जा? बापू, मेरा ना अकेली का मन ना लगता इस घर में। अच्छा। देख, मेरी भाण का शादी नहीं हुई। हाँ। और इस देवर की भी शादी ना हो रही। हाँ। तू इन दोनों का मेरे से बिठा दे कुछ, इनका ब्याह हो जा बस। मैं सुन बब्बू भैया, यू यहाँ का तो काम है तेरे हाथ में। और मन्ने कुछ सुरसुराट सा सुना अपने घरू भी, वो तेरा भाई छोटू वाला है नी, वो कहता है बापू तो पता नहीं कैसा है, नहीं छोटू के ब्याह वही करते, सुना मन्ने, मुझे पता नहीं उड़ता उड़ता सा। अच्छा। तू यहाँ का ना बेटा तू मार, और घर को देखूं मैं, ठीक है? और देख खुश रहो तू, तू रहो खुश बिल्कुल, ठीक है? ठीक है आनंद रहो। अच्छा। बापू लपेटा, लपेटा तो मैंने ऐसा मार रखा, इनका जी जाना है। इब और मार दूं यार, इनकी अकल ठिकाण आ जाएगी, जिब मेरे जैसी मेरी भाण आ जाएगी। वाह सालू वाह, तेरे भी कारनामे अलग है। चल, इब कॉफी बना के पी ले। ओहो, मेरे से पहले आके बैठे जनाब। चलो, थोड़ी सी इनके साथ मस्ती करती हूँ। आ ली तू, मुझे पता था तू जरूर आवेगी। ऐसा हो सके के तम बुलाओ और मैं ना आऊं? अब बातें करती रहेगी या बैठेगी भी? अब बैठ। तू एक बात बता। तुम्हारी बात करे नहीं करती रिश्ते की? बात तो मैं कर लूंगी, पहले बहन को पटाना पड़ेगा। मेरी तरफ तै अपनी भाण को पटा या जीजा को पटा, जितनी जल्दी हो सके बात कर, ना तो लेकर भाग जाऊंगा। यार, म्हारा तो दिमाग खराब हो गया, तेरी कसम। बाणी होगी कर रही। भाई। कोमल, यहाँ के लेण आई तू? म्हारी आंखों में धूल झोंक रही इतने दिन तै। हमें नू बता के कि मैं चच्चा के जा रही, हैं? आ रही तू रोज। एक और लगे। राहुल, तू तो कम से कम समझदार है, तुझे ये काम करके शर्म नहीं आई जरा सी भी? तन्ने भी म्हारी आंखों में धूल ही झोंकी। भाई, मैं कोमल तै बहुत प्यार करूं और मैं इससे शादी करना चाह रहा। तो म्हारे बड़े मर गए थे क्या, जो तू अपना फैसला अपना आप ही कर रहा? पहले पूछ तो लेता बड़े बुड्ढू तै। तू के चाह? भैया, मैं इससे प्यार करूं, मैं इससे ही शादी करूंगी। देख, एक काम कर, घर चली जा, अब जा। हम अपने आप बात कर लेंगे बापू तै। ठीक है। और तू भी चल ले, तुझे भी शर्म नहीं आई? सालू, मुझे तेरे से कुछ जरूरी बात करनी है। हाँ जी, करो। मैं ये कह रहा था, जो ये घर का कलेश है ना, घर में जो कलेश रहवे, यो करना सही ना होता। इससे है ना, घर का नाश हो जा करे। तो मैं करूँ के कलेश? थारे बापू करे कलेश, उन्हें तो तुम कुछ कहिए ना जाके। अरे बड़े है, दो बात कह ली, के लगी रहेगी तेरे? दो बात ना, वे मुझे दो की चार पांच बात कहे, मैं के करूं? अरे बड़े है, सुन लिया कर। अब देखो, मेरे पापा जी आ रहे थे, उनके साथ उन्होंने इतनी बहस करी, तम थे नहीं आशिक, जो तम होते ना तो पता चलता तुम्हें। चल तो कोई नहीं, मैं बातचीत करके देख लूंगा, पर तू भी थोड़ा सा ठंडा खाया करे, गरम गरम ना खाया करे। तम बात करते रहियो, हमेशा बात ही करते रहो तम। देख सालू, अगर तू मुझे कुछ मानने है ना, तो मेरी बात मान लिए। थारी बात ना मानूं मैं, तो किसकी बात मानूं मैं? ठीक है, अगर आप कह रहे हो तो मांग लूंगी मैं माफी उनसे, पापा जी से। और आइंदा के बाद मैं घर में कभी क्लेश नहीं करने की। देख, ये हुई ना बात, समझदार बहू वही हो जिसे टाइम पे समझ आ जा। और तू आगे से है ना, कोई भी ऐसा काम ना करिए जिससे हमारे खानदान पे किसी भी प्रकार की कोई आंच आवे। ठीक है जी। ठीक है, चल कर ले काम, आऊं मैं। के बात, आज के? पिताजी, उसकी टांग बहुत लिकड़ गई। किसकी? वो चाचा ताऊ का नाम लेकर कहीं तै कहीं मिले। के बात के है, बात तो बताओ यार, किसकी टांग लिकड़ गई, बताओ। किसकी लिकड़ती, उसकी लिकड़ गई, वा थारी धींगड़ी है जो। के बात, आराम तै बोलो, आराम तै, के बात हुई? बता रे। होता के बापू, उसकी लिकड़ रही टांग कोमल की। कहीं में टांग लिकड़ गई भाई? उसके साथ घूम रही थी सालू के देवर की, जल्लू वाली ट्यूबवेल पे बैठी थी। अच्छा रे, ये भी बुलाऊं। ए कोमल, बाहर, मरण दुकान का। ये क्या करते रे भाई? तू कहाँ फिरेगू खाती? क्या पूछ रहे पिताजी? मुंह फूट गया क्या तेरा? जवाब दे अब। हाँ पिताजी, जो भाई कह रहे हैं, वे ठीक कह रहे हैं। ए, तू चल, तू चल, तू भीतर मर जाएगा अंदर। एक काम करो पिताजी, सालू के सुसरे तै बात करके इसकी रांद काट दो यहाँ तै। अरे मैं काट दूंगा इसकी रांद। पिताजी, या बात तो भाई ने सही कही, कर दो ब्याह। मेरी समझ में एक बात आवे, तम मुंह काला करने की बात करे, मेरे समझ में उसको आज पीले कर दूं और उसके सुसरे के जाके पांव पकड़ लूंगा। इज्जत की मारे तो करना पड़ेगा जो सब कुछ। इज्जत की मारे करना पड़ेगा। परसों पहले दिन कहा था, वहाँ भाई साहब राड पे राड होती है, जो तम पकड़ी, मुझे पता जो करवाए। और वो जगह चार लौंडी भी नहीं रही भाई साहब। यू जो है घर का कलेश है, कलेश। उनने भी कलेश ठा रखा है, इनने कलेश ठा रखा। इस काम को तो करना पड़ेगा। भाई, देख, गुस्सा ना होइयो कते भी। जो बात पिताजी, आराम तै बात करिए। हाँ, बिल्कुल, ठीक है? बिल्कुल, बिल्कुल, हाँ। सही, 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 सही। आओ चौधरी साहब, कैसे आना हुआ? चौधरी साहब, आना होना क्यों होया? जहाँ दो बसण है, वे खड़के भी है। पर म्हारी तो लौंडी है, पता हमें अपनी लौंडी का, हमें सारा पता, म्हारी लौंडी कैसी है, कैसी नहीं है। हम हाथ जोड़ें, छोटे वाली लौंडी के साथ में थारे वाला छोटा लौंडा कई बार मिल लिया आपस में। हम नू चाहते तो उनका ब्याह करो, बुला लो उससे बूझ लो। बे म्हारा काला मुंह ना करो, हम हाथ जोड़ें थारे आगे। चौधरी साहब, बड़ी वाली लड़की को भी समझाइयो, घर में प्यार मोहब्बत से रहना चाहिए और प्यार मोहब्बत से ही घर चलता है। अगर प्यार मोहब्बत से रहोगे तो अच्छा घर, परिवार, घर अच्छा चलेगा। हम समझाऊंगा जी, चौधरी साहब समझाऊंगा। उस लमडे को आंख मार दो एक बार। अरे राहुल, बेटा राहुल। हाँ पिताजी। इधर आओ। भाई, नू बता तू, तू म्हारी छोटी लुंडू चाह के? हाँ जी, चाहूँ। ब्याह करेगा तू उससे? हाँ जी, करूँगा। मगर तुम चार दिन पहले तो बड़े वाले से दुखी थे, हम बड़े वाले को समझा के जाएंगे, खूब वो कलेश ना करे घर में। जा अपनी भाभी की और अपने भाई को आवाज लगा ले। भाभी, भाभी, भाई तुम भी आ जाइयो। राम राम जी। राम राम, खुश रहो, राम। नमस्ते पिताजी। नमस्ते बेटा, खुश रहो। बेटा सालू, एक बात का पल्ले गांठ मार ले। अपने घरों तो तू किस तरह रही, किस टाइम उठी, किस टाइम सोई, मैं कहता नहीं। जो मन्ने भी तुझे कुछ कहा हो, तू उसे बिल्कुल ना सुने। सास ससुर जो है, माँ बाप दूसरे हो। बेटी, दुनिया में कुछ नहीं है, जो सेवा नहीं कर लेगी, वो तुझे पुण्य मिलेगा। अब मैं हाथ जोड़, देख, मैं तेरा बाप हूँ, ए मजा दुखी ना करे मेरी बेटी, मेरी इज्जत रख ले, तू मेरी इज्जत रख ले बेटी, तू मेरी इज्जत रख ले, मैं तेरी बहन को भी इस घर में दे दूंगा मेरी बेटी, मेरी इज्जत रख ले बेटी। नू कह सारे गांव में बेइज्जती होने है तेरी, तेरी लोटी नहीं कोई नहीं गांव में, बाजू। ए, मेरे जूते मारना चाहिए भाई, रिश्तेदार तक मैं माफी चाहूँ, मैं इससे बत्ती कुछ नहीं कर सकता। मेरी दूसरी लोटी के बात जुड़ता क्या? चौधरी साहब, मैं एक लोंडी दे रखी, मैं दूसरी देना सोच रहा हूँ। मेरे दो लोंडी, दो लोंडे, मैं दो लोंडी देगा, दो लोंडे लिए। चौधरी साहब, आप परेशान मत हो, सब काम ठीक हो जाएगा। चौधरी साहब, घबराओ मत तुम, बस प्यार मोहब्बत से रहे आपकी लड़की, हमें तो मैं न्यू चाहूँ परिवार मिलकर रखो, कोई किसी का उलाहना न रखे। यो जो है कलेशबाजी छोड़ दो, कलेशबाजी कुछ नहीं धरा दुनिया में, कुछ नहीं धरा दुनिया में। कलेशबाजी में मेरी घरवाली चली गई, कलेश से मेरी घरवाली चली गई। ठीक है चौधरी साहब, आप भी समझाओ और हम भी समझाएंगे, कलेशबाजी नहीं होगा आज से बाद। पिताजी। पिताजी, पिताजी, मुझे माफ कर दो, मुझसे बहुत बड़ी गलती होगी। बेटा, मैं तेरे पिताजी नहीं हूँ। आज के बाद पिताजी तेरा यही है, देखिए, यही पिताजी है बस, और मैं नहीं पिताजी तेरा। मैं तो ब्याह दी, काज दी, कन्यादान कर दिया, बस मेरे कुछ नहीं पिता। अगले पिताजी तेरे यही है बस, जो भी है, इनकी सेवा कर, जो भी करे तू, जितनी सेवा करनी इनकी कर बेटा। पिताजी, मुझे माफ कर दीजिए आप भी, मुझसे बहुत बड़ी गलती हो गई। मैंने इस घर को अपना घर कभी नहीं समझा, इस घर में मैंने हमेशा क्लेश किया। देवर जी, मुझे भी आप माफ कर दो, मैंने आपके साथ भी बहुत बुरा सलूक किया है। आज के बाद इस घर में चाहे मेरे साथ अत्याचार कुछ भी हो, लेकिन मैं कभी भी अपने मायके नहीं बताऊंगी, कभी आपको शिकायत का मौका नहीं दूंगी। शादी के बाद सास ससुर ही माँ बाप का रूप होते हैं, मैं बात समझ चुकी हूँ। और पिताजी, आज के बाद मैं कोई गलती नहीं करूंगी कभी भी। आप भी मुझे माफ कर दीजिए। बेटा, कलेश घर का नाश कर दे, कलेश घर का नाश कर दे। मैं तो न्यू चाहूँ मेरे बच्चे खूब खुशी से रहो घर में, परिवार बना के रखो अपना। और देखिए भाई साहब, और देखिए हम माफी चाह, देखो न्यू कहा, सुबेरे का भूला अगर शाम को घर आ जा नी, उसे भूला नहीं कहते। ठीक है सर। खड़े होके, और अपने या बहू नहीं है, या लोंडी है थारी। हाँ। बेटा जाओ, तुम्हें माफ कर दिया, और आज से बाद में घर में खुशी से रहो, खुशहाल रहो, बिल्कुल प्यार से, मोहब्बत से। यानी इबी तो एक और भेज रहे हम थारे, एक और थारे छोटे लोंडे के भेज रहे। कोमल, ए कोमल, ये बुलाइयो अपने भाई को। बेटा राहुल। आजा। चलो। कोई ना, उठवा। इब थारे एक नहीं, दो दो बहू हैं। देखो, देखो, है नहीं? देखो, कितना बढ़िया परिवार लग रहा है। ठीक, बढ़िया, बहुत बढ़िया, सुंदर। ठीक है? हाँ। इसी बात पे भी तो हंस दे। ए लड़के। बेटे, हंस खुश के रहा करो, ठीक है ना? हाँ। खुशी से रहो। बिल्कुल है। घर परिवार जब चलता है, जब हंस खुश के रहे। हाँ। खुश रहो बेटे। खुश रहो। भाई दोस्तों, आप भी अपने परिवार के साथ ऐसे ही खुशहाल रहो। और भाई साहब, कोई भी घर में क्लेशबाजी ना रखे, क्योंकि क्लेशबाजी से दोस्तों घर ही बर्बाद होते हैं, हमने देखे हुए हैं। मूवी अच्छी लगी हो तो मूवी को प्यार दो, सपोर्ट करो, कमेंट करो। और बाकी मैडम कहना चाहेंगी इस मूवी के बारे में। तो दोस्तों, मैं यही कहना चाहूंगी कि कोई भी अपने घर में क्लेश ना करे। भाई साहब, नमक तै रोटी खा लो, तसल्ली से रहो, पनीर खा कर दिक्कत ना करो।